कभू जागव सतनामी बीरी मन, गुरु बालक दास तोला जगावत हे। जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन आए हवन बाबा बालक दास जी, जेला सतनामी समाज के राजा के उपाधि मिले रिहिस, अउ बाबा बालक दास जी सतनामी समाज के एक राजा के रूप में राज करिन, अउ समाज ल जगाए खातिर घूमत घूमत एक ऐसे जगह में पहुंचिन, जिहां बाबा जी ल शहादत प्राप्त होइस। अउ वो स्थान हवय मुंगेली जिला के औराबांधा, जिहां आज हमन आए हवन बाबा जी से संबंधित जानकारी इकट्ठा करे बर। अउ हमन ला ऐसे सुने बर मिलिस कि ये गांव में काकरो से ज्यादा बातचीत मत करहव, इहां के मन हा चिढ़थे, ऐसे करके तो ज्यादा तो आसपास में काकरो से बातचीत करके नहीं करे हन, लेकिन जो हमन ला जानकारी मिले हवय वो ला बताबो। अउ आप मन ला वो स्थान ला देखाबो कि ये जगह हरे। अउ हमन भी भटक गे रहेन संगवारी हो, आत आत दूसर गांव में चल दे रहेन। ये क्षेत्र में दू ठो औराबांधा नाम के गांव हवय, जिहां पहले हमन एक ठो दूसरा गांव में गे रहेन, जिहां इस टाइप के कोई जगह नहीं है, लेकिन ये गांव वही गांव हरे, लेकिन यहाँ भी कोई पुख्ता सबूत नहीं मिले हे। और जहाँ तक जानकारी मिले हे कि येला सतनामी समाज के तरफ से मांग करे जाथे वर्तमान सरकार से, और एकर पहली भी करे जात रहिस कि ये जगह ला सतनामी समाज ला दे जाए, जेकर से वहाँ एक बाबा जी के जो शहादत स्थल है वो ला चिन्हित करके में बाबा जी से संबंधित कुछ जानकारी रखे जाए। ये आप देख सकत हव, औराबांधा यहाँ के स्थान हवय। अउ आप मन ला फिर दिखाबो ये जगह, जिहाँ मतलब बाबा जी के शहादत होए हवय, ओला अभी कोई दूसरा मन घेर के रखे हवय। अउ कुछ मंदिर वगैरह आप देख सकत हव बने हवय। यही वो स्थान हवय जिहाँ गुरु बालक दास जी शहादत ला प्राप्त होए रहिस हे। अउ ओकर साथ में सरहा जोधाई जो ओकर अंगरक्षक रहिस, ओमन भी लड़ाई करते हुए शहादत ला प्राप्त होइस। अउ सुने बर मिलथे कि बाबा बालक दास जी जब रावटी करे ला आए रहिस, त कुछ असामाजिक जो तत्व हे, ओमन मिल के बाबा जी ला फंसा के धोखा से वार करे रहिस ओकर ऊपर, अउ बाबा जी शहादत ला प्राप्त होइस। अउ यही वो स्थान हवय, जेला अभी घेरा करके रखे गे हवय, जेकर लिए सतनामी समाज प्रयासरत हे कि एला समाज ला मिलतिस, त एकर एक विशेष पहचान बाबा जी के शहादत स्थल के रूप में करतिस, लेकिन ये जगह अभी मिले नहीं पाए हे। अउ एकर लिए कुछ कानूनी प्रक्रिया चलत हे, ऐसे मोला सुने बर मिले हवय, पुख्ता जानकारी मोला नहीं है। अउ कुछ बात है संगवारी हो, जेला मैं बहुत ज्यादा नहीं बता सकूं, ओकर लिए क्षमा करहव, काबर कि कुछ विशेष सोर्स मैं नहीं लगा पाऊँ, जितना मिलथे उतने ले आप मन ला बताथंव। और बाकी विशेष कुछ यहाँ ओकर अलावा नहीं है। और एकर अगर कोनो ला पूछतेन गांव के संबंधित आदमी मन ला, तो मन विशेष ज्यादा बतातिस, लेकिन यहाँ बस्ती में शायद हमर सतनामी समाज के कोनो नहीं रहय, तेकर सेती यहाँ ज्यादा बात करना अलाउ नहीं हवय, ओकर सेती ज्यादा हमन जानकारी इकट्ठा नहीं कर पाएन। खाली ये जगह बस ला दिखात हन कि यही वो स्थान हवय, जिहाँ गुरु बालक दास जी शहीद होए रहिस। ओकर बाद ओकर जो शरीर रहिस, देव मृत शरीर, ओला कोई दूसरा जगह में ले जाके दफनाए गे हवय। अउ पता नहीं संगवारी हो, अगर गुरु बालक दास जी रहितिस तो ओकर बाद की स्थिति का रहितिस, लेकिन हमर समाज की कुछ गलती अउ असामाजिक तत्व मन बाबा जी ला आगे नहीं बढ़न दिस। अउ बाबा जी से संबंधित अउ बहुत से जगह हवय, जेला हमन नहीं जानत हो, ओला हमन ला बताहू। जो जानत हन, आप मन ला दिखाए के हमन लगातार प्रयास करत रहिबो। हमर चैनल ला जेमन नया हो, मन लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।